त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं क्लीं कामदेवाय नमः। ॐ सौरीं श्रीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं क्लीं कामदेवाय नमः। ॐ सौरीं श्रीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं क्लीं कामदेवाय नमः। ॐ सौरीं श्रीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं क्लीं कामदेवाय नमः। ॐ सौरीं श्रीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं क्लीं कामदेवाय नमः। ॐ सौरीं श्रीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं क्लीं कामदेवाय नमः। ॐ सौरीं श्रीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं क्लीं कामदेवाय नमः। ॐ सौरीं श्रीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं क्लीं कामदेवाय नमः। ॐ सौरीं श्रीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं क्लीं कामदेवाय नमः। ॐ सौरीं श्रीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं क्लीं कामदेवाय नमः। ॐ सौरीं श्रीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं क्लीं कामदेवाय नमः। ॐ सौरीं श्रीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं क्लीं कामदेवाय नमः। ॐ सौरीं श्रीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं क्लीं कामदेवाय नमः। ॐ सौरीं श्रीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं क्लीं कामदेवाय नमः। ॐ सौरीं श्रीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं क्लीं कामदेवाय नमः। ॐ सौरीं श्रीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं क्लीं कामदेवाय नमः। ॐ सौरीं श्रीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं क्लीं कामदेवाय नमः। ॐ सौरीं श्रीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं क्लीं कामदेवाय नमः। ॐ सौरीं श्रीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं क्लीं कामदेवाय नमः।
त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं क्लीं कामदेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं क्लीं कामदेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं क्लीं कामदेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं क्लीं कामदेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं क्लीं कामदेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं क्लीं कामदेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं क्लीं कामदेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं क्लीं कामदेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं क्लीं कामदेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं क्लीं कामदेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं क्लीं कामदेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं क्लीं कामदेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं क्लीं कामदेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं क्लीं कामदेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं क्लीं कामदेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं क्लीं कामदेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं क्लीं कामदेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं क्लीं कामदेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं क्लीं कामदेवाय नमः।
सौ ह्रीं श्रीं त्रिपुरसुन्दर्य नमः ॐ श्रीं क्लीं कामदेवाय नमः ॐ सौ ह्रीं श्रीं त्रिपुरसुन्दर्य नमः श्रीं त्रिपुरसुन्दर्य नमः ॐ श्रीं क्लीं कामदेवाय नमः ॐ सौ ह्रीं श्रीं त्रिपुरसुन्दर्य नमः ॐ श्रीं क्लीं कामदेवाय नमः त्रिपुरसुन्दर्य नमः ॐ श्रीं क्लीं कामदेवाय नमः ॐ सौ ह्रीं श्रीं त्रिपुरसुन्दर्य नमः ॐ श्रीं क्लीं कामदेवाय नमः ह्रीं श्रीं त्रिपुरसुन्दर्य नमः ॐ श्रीं क्लीं कामदेवाय नमः ॐ सौ ह्रीं श्रीं त्रिपुरसुन्दर्य नमः ॐ श्रीं क्लीं कामदेवाय नमः श्रीं त्रिपुरसुन्दर्य नमः ॐ श्रीं क्लीं कामदेवाय नमः ॐ सौ ह्रीं श्रीं त्रिपुरसुन्दर्य नमः ॐ श्रीं क्लीं कामदेवाय नमः ह्रीं श्रीं त्रिपुरसुन्दर्य नमः ॐ श्रीं क्लीं कामदेवाय नमः ॐ सौ ह्रीं श्रीं त्रिपुरसुन्दर्य नमः ॐ श्रीं क्लीं कामदेवाय नमः ह्रीं श्रीं त्रिपुरसुन्दर्य नमः